अल्हम्दुलिल्लाह अल्लज़ी खलक़ल इंसान वअल्लमहुल बयान वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल इंसि वल जान अम्मा बाद बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वमन यअमल सूअन औ यज़लिम नफ्सहु सुम्मा यस्तग़फिरिल्लाह यजिदिल्लाह गफूरर रहीमा सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम वक़ाल अलैहिस्सलातु वस्सलाम तबर्रअतु बिल कुरान फ़इन्नहु कलामुल्लाह व ख़रज मिन्हु वक़ाल अल्लाहु तआला फ़ी शान हबीबिहिल करीम इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबिय्य या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि वसल्लिमू तस्लीमा। सभी दोस्त बाआवाज़ बुलंद दिल जे मोहब्बत सा मदीने वाले साईं ते दुरूद शरीफ पढ़ो। जिन दोस्तन दुरूद पढ़े वाह वे थोड़ा आगे सुरी जिन भी दोस्त थोड़ा आगे सुरी सुरो भला एल्फी लगला तो वेदा अल्लाह जज़ाए खैर माशाअल्लाह। मां ॾिसो तव्हांजे करे कुर्सी छॾे ॾिनी आहे न त काइम अली शाह मरे थो त बि कुर्सीअ जी पचड़ नथो अचे ऐं कुर्सीअ ते जेको वहे थो न या कुर्सी मुल्लनि खे बि वणे थी। हाणे जेको बुज़ुर्ग वेठो हो हराम हो कारो गदो हींग करे पोला छुट्टी जान को क्यों दज्जाल निकतो आहे छा पीर कोठ में वट वट हाणो अर्शन मते अरबी वयो सब जो जोर सा बुलंद आवाज सा अर्शन मते अरबी वयो मेरा जवारी रात सतई आसमान हेठ मिठो मोहम्मद मते सरीकुल कलाम हेठ मिठो मोहम्मद मते रफ रफ हेठ मिठो मोहम्मद मते काबतुल्लाह हेठ मिठो मोहम्मद मते पीरा गोठ वाला जिब्रील हेठ मोहम्मद अञा मथे बियो है दादा बेटो सुभान अल्लाह बुलंद आवाज सा और मेहमान वडो इंतजाम वडा अब आज पीर गोट में रेंजर्स भी जा खैर दाए चाचो क़यामत अली छा तो अचे मेहमान वडो इंतजाम वडा मेरा जवारी रात मेहमान हो मिठो मोहम्मद मेजबान हो अल्लाह पाण दादा अर्शन मथे अरबी वयो बरगल ओला बिकमाली सारो जहान रोशन थियो कशफत दुजा बिजमाली वस्मो सोहणे जो सब सुठो खाण भी सुठो पीअण भी सुठो मुर्कण भी सुठो हलण भी सुठो खुदा जो कसम मोहम्मद जो सुमण भी सुठो नबी जी निंद्र भी इबादत हे असा मुलन वारी निंद्र थोड़ी या गोगरे जा ठका वजड़ो जनरेटर भी हले नबी जी निंद्र केड़िया हदीस में लिखला तनाम ऐनाया वला जनाम कल्बी अखियों निंद्र कनियों दिल अल्लाह जो जिक्र करे वस्मो सुहणे जो सब सुठो हसनत जमीउ खिसाली मोमिनो सभई दिल सा पढ़ो सल्लू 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 अलैहि व 27 रजब मेराज आयो काई रजब 27 रजब असा मुलन के घणी याद आ 27 जो तो वो हलवो ना है सयूं ना है 27 जो तो वो रब जी नमाज है दादा जो सुभान अल्लाह 27 रजब मेराज आयो एड़ो रुतबो कह नबी जो न थियो जुती पेरन में मथे अर्श घुमियो अल्हम्दुलिल्लाह हज़रत शाह अब्दुल लतीफ भिटाई रहमतुल्लाह अलैह जे दरगाह जा तमाम लंबो चौड़ो सफर करे पीर गोठ जे शहर जे इदारे जामे मोहम्मदिया जे अंदर कारी सफीउल्लाह सोलंकी साहब जे मार्फत दीनी प्रोग्राम में शिरकत जो मौको मिलो आ अल्लाह का दुआ है अल्लाह सबनी जी हाज़री के कबूल फरमाए महीनो भी ॾाढो भलो आ माण्हू भी ॾाढा भला आयो महफिल भी ॾाढी भली आ जिक्र भी ॾाढो भलो आ रात भी ॾाढी भली आ जंहिं जाए ते पाण वेठा आहियूं इहा जाए भी वरी ॾाढी भली आ ॾाढा चवंदा जो सुभान अल्लाह
भलिया हुजूर फरमायो अहब्बुल बिलाद इलल्लाह मसाजिदुहा, सारी कायनात में रब के धरती जो को टुकड़ो बने तो वो मस्जिद वारो टुकड़ो डाडिया तो जो सुभान न जे करे हजरत उमर 5000 मस्जिद उठा रहा हूं गाड़ियों चाचे कायम अली सा घणियों उठा रहा हूं ये पारक अचा रही था बेनजीर पारक नुसरत पारक दरदारी पारक भरी मस्जिद नौ मदरसो न ठायो नई मस्जिद न ठा जो मुल्क गंजा मुल्क हलाई कुरान जे सदके पियो बस कर असा जी हुकूमत आई तो स्कूल के भी मदरसो गंजा दादा जरा दादा सब हां जाम छोरे मुखे करे कामरेट चयो साईं मां फुल अंग्रेजी गालाईंदो आया मुझे बोया केड़ी वडी गाला अंग्रेजी ते गडो भी गालाई गडो जो मतलब हिंग करे ना इने थोड़ो तवज्जो करना क्यों अंग्रेजी गालाईंदो गडो हिंग मेले छा चोंदो हाउ आर यू जानवरन की बोली सिखी तू पाण के वडो मानू क्यों समझे भलो अंग्रेजी वारो ना है भलो हुआ जेको तडे ते मोहम्मद जो कुरान पे है तो के सर्टिफिकेट सक्कर मा मिले तो के सर्टिफिकेट लाड़काने मा मिले तो के सर्टिफिकेट जामशोरे मा मिले पर सही हादी बख्श जे मदरसे में तडे ते जो को रब जो कुरान को पढ़े उनके सर्टिफिकेट मिठो मोहब्बत तो दे जे बखैरकुम मन तअल्लमल कुरान ओ दुनिया वाला मल्ला यूनिवर्सिटी वाला नाय कॉलेज वाला नाय एमपी एमएलए नाय सेनेटर नाय या रसूल अल्लाह भलो केरा फरमा भलो हो जो को तडे दे रही रब जो कुरान पढ़े ऐ कायनात के पढ़ा है दादा जो सुभान अल्लाह बुलंदा देवरी न्याणियों भी पढ़ियो है छोकरा भी पढ़िया है खुदा जो मां चवा तो मेहनत कयो तो औरतन में दीन अच्छे जो तो मायूं सुधरन न असा अगे ही सुधरो जो तो छोकरा वे जो बम बदल थई ओ छोकरा कंजे रिजन जमजमा जा दसे सब असा मा मलाइका बेजारे खुदा हुजूर फरमायो जे औरत में 4 खूबियां हो जाए घणियों बाबा सभई दा जाओ घणियों वडा किताब 4 वडा नबी 4 वडा मलाइका 4 वडा रसूल 4 खट के पावा 4 नबी जो न्याणियों 4 वजू में फर्ज 4 मोहम्मद जा यार 4 पाकिस्तान में सूबा 4 सूबा घणा ये वरी लंदन के तो भौं के बैठो सिंध के बटुका सिंध तुझे पी असा इस्लाम ते भी चौकी दी मत समझो डॉक्टर खालिद के शहीद करे रक्त में बेंजारे रब दे रवाने के से मौलाना फजल रहमान ते कुछ का समला कया से ए मायूस थींदा ना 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 रत जे आखिरी कतरे कई कुरान जे दुश्मनन से जंग जारी रखा नारे भाई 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 हद शान मशीन सा हिदायत तरफ बढ़ाई दंदन सा ही गाल न समझा बारानी मत आज के जमीयत वारा सा जे औरत में 4 खूबियां हो जान घणियों ये 4 दादा जो मदा को चैन जो दुश्मन बैठो घणियों वडा किताब 4 वडा हाने एकड़ो मलंग को खट थे बैठो क्यों चैन के कोन मना मुझे लहू घट चैन पावन वाली खट थे बैठो मत तना सुन चीरिया 4 जे औरत में 4 खूबियों जन घणियों मायूं सुधरन शिरक बिदतू सुखा सहरा ये लाउडन दे एको साउंड ढीब के छोता क्यों असा माइन जे चवे ए घरन में मोवियो अलमरद इज़ा सल्लत खमदहा वो औरत का 5 वक्त नमाज पढ़े असा जो मायूं नमाज वेजो ही अमा अतहियात जे तो रब जल ने ओ इनात ना ओ
नमाज में को आऊंदी कोनी सहरा सब याद शादी थे न पोइ सहरा ॿुधे न ॾंद तरण लजा मोतीअ दा ॾंद भले मेंह जे किले ठोकण जहिड़ा हाणे कूड़ नानी चपरा खुदा जो हाणे त मायूं अहिड़ा सहरा जो चवनि ॿुधंदे लॼ थी थिए रण अलमरदुदा सल्लत कमसाहा वो औरत जगह पंज वक्त नमाज पढ़े मुझे पाक को सोम तो फरमाए मां निंदा करे वरी होता मां निंदा करे वरी होता हत्ता युनादी बिलाल तो बिलाल अच्छी आजान दे पर अम्मा फातिमा मुसल्लत मोहम्मद जो कुरान पढ़े हजरत पीरान पीर महबूब सुबहानी अब्दुल कादिर जिलानी रहमतुल्लाह जे जाओ थोड़ो वडो थियो अम्मा मोकल दे तो मोहम्मद जो कुरान पढ़ी अचा मां छा चयो बच्चा मां तो के पाण का त परे करे सगांदी पर मोहम्मद जे कुरान का तो के परे नथी करे मां वेड़ी हुजे असा एकड़ो छोकरो दा हादी बख्शा जे मदरसे चढ़ो मायूं मथो बजू सुतियो मुडे हुयो एकड़ो हाफिज़ थींदो आलिम थींदो कारी थींदो मुजाहिद थींदो निमाज़ी थींदो क़यामत में सॼो घर छॾाए जन्नत में वठी हज़रत पीरान पीर अमर खां मोकिलायो अम्मा नेरड़ ते चुमी ॾिनी मदरसे पियो वञे काॾे काॾे सभई ॻाल्हायो हाणे बि मूंखे हिकिड़ो पुलिस वारो पुछे मदरसा कॾहिं खां शुरू थिया मुंहिंजो हज़रत आदम खां शुरू जब भला नबी साईं जे ज़माने में मदरसो हुयो मुझो असाब सुबह जो तलो मिठे मोहम्मद जो मदरसो जे भला मथे मदरसो आए मुझो नबी से मेरा जवारी सते आसमान ते ॾिठो हज़रत इब्राहिम मदरसो खोलियो वेठो जब हुकूमत असांखे मोकिलियो मदरसा बंद करा मुझो अचो मदरसे तुंहिंजो सूट असांजो मरकज़ कुरान मरकज़ मस्जिद मरकज़ मक्को मदीना हाने त आयो काबतुल्लाह जो इमाम नवंडिया पाकिस्तान जे दौरे थे अल हदीस ने वियो नमाज पाण पढ़ाई जमात इस्लामी ने वियो नमाज पाण पढ़ाई पर जॾहिं मौलाना सां इस्लामाबाद में मुलाकात थी मौलाना जो नमाज पढ़ायो मौलाना के बाह का वठी मुसल्ले ते बिहारे पाण हथ ॿधी पोयां बीठो दुनिया के पैगाम ॾिने पाकिस्तान वारो दुनिया वारो मौलाना फज़ल रहमान उहो अथव जेको काबे जे इमामनि जो बि इमाम राजा जो सुभान अल्लाह बोलंदो हाँ साहब मुखा पूछो साईं अहल हदीस ने वियो त बि नमाज पाण पढ़ाई छो मुझे उन्हनि ते इतबार कोन हुअसि हाँ हाँ ये भी साहब आते फूकिया वेठा अथव मलंगनि वांगुरु नमाज में बीहंदा हथ हित बाहूं सपा टंगू हीअं जहिड़ो वाटर ते बीठा आहिनि हेठां भले कुतो हलियो वञे हाँ हाँ हदीस में 8 रकातूं तरावियूं हज़रत उमर 20 छो पढ़ियूं अरे जय उमर जे ईमान ते रब जा ठप्पा लगल मोहम्मद जा ठप्पा लगल जे गोदा बनी हुजूर जे आडो ईमान सिखियो जे जी मागी मेरा जवारी नबी जन्नत में दिसी आयो उन उमर 8 जी हदीस कोन समझी तू मोहन रखो बुधा जो को साहबा के गलत तो चे भले नमाजी हो जे भले दाढ़ी टे बटन ते हो जे भले ताजत गुजार हो जे खुदा जो कसम जो को साहबा के गलत हो जे वो पान गलत मोहम्मद जा टोटल सहाबी जन्नत जा हकदार हिदायत जा सितारा है नारे तकबीर नारे तकबीर शान सहाबा शान उमर फारूक हज़रत उमर के हदीस समझ में कोन आई ये सजो वो तू ये चाहो तो मुझे पहनी 8 है ना उमर वो जे बारे में हुजूर फरमायो क़यामत जे मुझे सुनो उमर जमल हिसाब ला इंदो न रब अर्श ता कुदरत जो हथ खणी नालो वठी रब चंदो उमर केड़ा हालत
हाय जंहिंखे रब खीकारे, जंहिंखे रब सलाम मोकिले, जंहिंजे लाइ हुजूर फरमायो इन्नल्लाह जअल हक़ अला लिसान उमर व क़ल्बिही। ऐं उमर कॾहिं कॾहिं ज़बान तुंहिंजी हूंदी आहे, ॻाल्हि रब जी हूंदी आहे। हाय अचेव पियो रमज़ान पीर ॻोठ वारो अचे, कराची टपी आयो आहे। हाणे बि मूंखे हिकिड़ो पोड़ो चएसि मरी वियासीं हेल त जून में पियो अचे। मुझो पोड़ा मर न ईमान होंदो तो बार बरोदा रखना, बाकी ईमान न होंदो हेड़ा बुंड अन्न जी बोरी रखो तो वदन माचन ते साह न पच। रमजान आयो शीशी हाथ में केड़ा पेट में हरकत ना है, तुझे ईमान में हरकत। मुबारक महीनो बरकत भरियो, केरी बरकत आ रमजान में। नफल पढ़ फर्द जो सवाब, फर्द पढ़ 70 फर्दन जो सवाब, एकड़ो जुम्मो पढ़ 70 जुम्मन जो सवाब, एकड़ो कुरान जो खत्म पढ़ 70 खत्म। है जेडी बरकत रमजान में ना, खुदा जो कसम कई महीने में कोने कुरान नाज़िल तो रमजान में, काबो फतह जो रमजान में, अंदाजो तकर तरावीह रमजान में, सारी रमजान में, रब चे ताज जो कसम शब्बे कदर रमजान में। तॾहिं त नबी से रमजान लाइ दुआऊं कंदा हा। पुछो आलम वेठा कॾे नबी से कोन जो रब मुंहिंजी हयाती वधा, कॾे मेरा आलम वेठा जे असां वारा पोड़ा बीमार था थियनि, ट्रैक्टर खपायो, जगह खपायो, खजनारो बाग खपायो, छोरो मूंखे सकर खड़ी हलो मां चढ़ी पवा, तू चढ़ी केड़ो कश्मीर पता कर मरो छड़ छोरा पिन्न हे बचे छो असा मरण ला तैयार कोन पीर ॻोठ वारा। असा आखिरत जी तैयारी कोन कई, जिन तैयारी कई न हजरत बिलाल रज़ी अल्लाह ताला दुनिया में वञे पियो, ज़ाल मतन का बैठी आ, ज़ाल रोए पई, ज़ाल खे छा चई रो न चरी थी आ जा, सुभाणे हिन टाइम मां मोहम्मद जे कचहरी में वेठो आहियां। ॾाढा तो जो सुभाणे अल्लाह। असा आखिरत जी तैयारी कई कोने, पादर पिसिया पे हिते जी तैयारी। साईं पीर ॻोठ भी बंगलो आहे, खैरपुर भी आहे, सकर भी बंगलो तैयार थियो आहे। दुआ कयो हैदराबाद भी प्लाटड़ो वतो त कराची भी जगह जो कमो हले पियो मरण ते याद हिते बंगलो वतो ओ दुआ बेटाई तो जे अडी दे ओडन लडण जी कान कई। अल्लाह अडण याद आ, लडण याद ही कोन। अडींदे ओडन लडण जी कान कई, मौत मथा थिन ओचितो आहे। हर शय जी मुंद अथव, मौत जी मुंद कान। खुदा जो कसम हुजूर कदे न हयाती जी दुआ न घुरी, पर जने रमजान वेजो इंदो ना हुजूर छा चवंदा, ऐ अल्लाह रजब में बरकत दे। ताज़ो गुजरियो तव रजब मेराज जो महीनो। मेरा रब चो जिबरील मन मुझे सोने के बची आ। जिबरील आयो, हुजूर आरामी पिया, मौला हक लकाया, नालो वटा सड्डु कया, बाह का वटी लोडिया। रब चो जिबरील अदब कर, हे मोहम्मद जी दरबार आ, हकल न कजा, नालो न वठ जा, बाह का वटी न लोड जा। हे मौला छा कया जे मां रब 600 पर ॾिना थी, ये पंहिंजा पर मिठे मोहम्मद जे कदमनि सां मिला, मिठो मोहम्मद उथी वेही रहियो। जे मुझे सोनो उथे न उतन शर्त चे जांदा हल अर्श ते रब कचेरी ला घुरायो। मेराज में पहिरियों बस सबक मिला। हाना एकड़ो सबक त सुतल के किए उथारजे, जे तबलीग जमात वारा उथारी ना, हल्का हल्का पेरन के जोर दीना, मानू अख पटे पोचे बो हल नमाज ते। सुतल ते रड़ न कबी, उन जो उथारण जो तरीको जे असा मानू सुतो पियो न हिको ॿियो सुतल खे निंड मां उथारे दुख जी ॻाल्हि न ॿुधाई बि। हुजूर से जे सुजाॻिया जिबरील चयो हलो अर्श ते रब घुरायो आहे। सुतल खे निंड मां उथारे दुख जी ॻाल्हि न कयो। हे वरी छोकिरे खे न मेरा जो सॼो सबक
मक्को फतह थियो रमज़ान 8 हिजरी 10 रमज़ान मक्को फतह काबे जो चाबियों मिठे मोहम्मद जे हथ में हुजूर काबे जे गेट ते बीठा रब अर्शता है मंजर पे दिसे रब जो इन्ना फतहना लक फतह मुबीना सोहना मुबारक थी कदे त इन मक्के में रोई निकते तो के लडायो अज मुबारक थी मुसलमान भाकर पे काबे जो चाबियों तो मोहम्मद जे हथ में हुजूर फरमा आए न बिलाल का दिया या रसूल अल्लाह मैं हाजिर आया सुनो बिलाल हुजूर फरमा बिलाल आज मुझे दिल चले थी नमाज काबे में पढ़ो पढ़ने वाली जमात हो जे नमाज में मोहम्मद पढ़ाया बांग बिलाल जी हो जे बांग खुशी में बांग दे भी आप पीर गोठवारा खुशियों में दोल न वजा जे रब यो छोरो दिनो थई ना यो वठी भी सके तो हिन के पुट जावा खैर पर मा खदड़ा घर आया थई शुक्र यो खुदा की मार पवई सोचो हे असा जो मायूं ता अलाव हयाती दे शादी में भी अग्या वरी गमी थी उते भी अग्या अची मैयत ते कूड़ हणंदियूं मायूं मायूं जेके पार कढंदियूं न रुको मैयत ते कूड़ा हणंदियूं हा राम भट मुया नमाज़ी अब्बा एडो हराम हा हाने नवाब शाह में एकड़ो छोरो मरियो सपा सुन्यो घर अटो बि कोन मानस भाई पार कढे ओ मुंहिंजा टूटन वारा पुट ओ मुझे पंगुलन वारा अब्बा मानो तो सुन्यो हो कुछ को न हो जे वठा वठा त कंदो हो अल्लाह दिल कारून वारी असाई तो जो अल्लाह जो हुजूर फरमा बिलाल अज आजान दे सब तो छो सुभान जोर सा यार मुखे लगे तो ता थक जी पायो न न भला जेके थका हो ॾाढा जो सुभान गोटारा भला हिय भी सजना हाने एकड़ी जाय मुखे जलसे में वारो दिनो रात जो 3 बजे मुझे मानन के जागाया मुझे जेके दो लख में वजन बई हथ मथे कन सभनी बई हथ तो उनके खबर आ त मोला जन्नत जा दिलासा दी उनन के ओच तो रिवर्स गियर दो ठोके खुदा आज रात भी भली थव जुम्मे जी रात हुजूर फरमाए साल न मां रात न वञा हिंदुस्तान जी इंशाअल्लाह साल में 5 रातियूं हुजूर फरमायो एड़ियूं थव जंहिंमें रब रहमत जा समुंड वाहींदो आहे कहिड़ियूं कहिड़ियूं 5 रातियूं ॿुधजा क़दर जी रात 15 शाबान जी रात अचेव पई 15 जी रात बख्श जी रात पीर गोठ वारा जन्नत कमाण जी रात उन रात ये लड़ी अच जांजे अज आयो मान वजू करे मस्जिद में अच वेह जा अकल मा ऐ अल्लाह शराबी आया बदकार आया चोर आया जिंदगी ना फरमानी कया अज लड़ी आयो आया अज तुझे दर थे उन 15 जे रात रब जी रहमत पढ़ा दींदी आ चोंदो अला हल में मुस्तगफरन आए को तौबा करना वारो आए को बख्शत घण वारो आए को रुठल रब के परचान वारो गुनाह खणी अच माफ करे छडी दो ना औलाद घरण अच दई छडी दो मां जन्नत घरण अच दई छडी दो मां जेको घुरंदो अता कंदो मां से वठंदो मां से कुछ ना जो जाते भी नो सदा यह लगन या कुछ लेके आओगे तो कुछ लेके जाओगे काली हाथ आओगे तो काली हाथ जाओगे हां रुगो मुल्ले के जो मुला बाबू मरिया खत्म हो दे सयूं खणी आ त पो मना ये कुल अपने जो तो पेट्रोल तो कते सोचा हाँ अजेव पई बख्श जीरा
तो बहजी रात अमर आशा थी फरमाए हुजूर माके चयो आशा अज मुखे छड संजन खट था उठा मुसल्ले थी आया नमाज शुरू क्यों फाताल सुजूद एडो डिगो सजदो कयो हत्ता जन्म तो अन्नहु कद कुबदा मां ये पे समझा अल्लाह के प्यारा थी रा एडो डिगो सजदो हुजूर कदे कोन क्यों हत्ता हरकुल इबहामा मुसंजन के अंगुर मुबारक में हाथ विधो मुंह ॾिठो त सजदे में हा रोवन पे अखन मा गोड़ा जॾहिं नमाज पूरी थी मुझो या रसूल अल्लाह एडो डिगो सजदो तमा कदे न कयो हुजूर फरमायो या आशा अतदरीनी अय्यु लैलतन खबर थी त जो रात केड़ी आ याद हंदा जो बुलंद आवाज ऐसा आशा आशा खबर थी अज रात केड़ी आ से अल्लाह जे रसूल के खबर पान फरमायो हादिही लैलतुन निस्फ मिन शाबान अज 15 जी रात था या रसूल अल्लाह अज छा थींदो आ फरमा जो रब जी रहमत रड़ियूं कंदी आ पढ़ा दी आहे को गुनाहगार आहे को सियाकार आहे को बदकार आहे त अज रात लड़ी अचे मां रब बेड़ा पार कयांसि पीउ कावड़जी वञे परचान ॾुखियो माउ कावड़जी वञे परचान ॾुखी दोस्त कावड़जी वञे परचान पर ज़ाल पर पीर ॻोठ वारा जे रब कावड़जी वञे न ख़ुदा जो कसम परचान सफ़ा सवलो सफ़ा सवलो ना मिंथ मेल काफ़िलो न का ॻाल्हि हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे ज़माने में 10 साल बरसात न पई 10 साल 70,000 जो लश्कर वठी हज़रत मूसा जे अल्लाह पानी अल्लाह पानी अल्लाह पानी रब चो इन जल से विच में एक गुनाहगार वेठो आ इन के कढ त पानी दिया इन ते मां रब ॾाढो कावड़ियल आ इन जे करे मूं मींहुं बंद कयो आ उन गुनाहगार छा कयो विच जल से में चादर मथे ते विझी चे फातरत बिदनुबी या गफ्फार सुनूब ऐ अल्लाह मुजरिम आया डोहरी आया कसूरवार आया मन्या तो थी वियुन नालो ते सतार अज वरी मुखे दो करे ख्वार अज छड वरी न कंदुसि उते अख मां गोड़ो किरियो ही ना मींहं जा सटका मानन जो मूसा कलीम तो चो गुनाहगार निकते गुनाहगार भी कौन निकतो मींह वसी पियो हजरत मूसा जो या अल्लाह चई भी पाण गुनाहगार गुनाहगार रब फरमायो जंहिंजे करे बंद कयो मोन जे करे दवसायो था जंहिंजे करे बंद कर मौला मौला वो केड़ो आ रब फरमा कलीम जॾहिं मूसा न पियो ठहे तॾहिं बि ख्वार कोन कयो मां हाणे त सफ़ा ठही वियो एडो करीम अल्लाह एडो बाजा मता तो के कोचे तू वडो शराबी आ तू वडो जानी आ तू वडो बदकार आ तू वडो चोर आ मता को मोलो तो के जे माफी काने माफी चाहे अने इन ज़न्न अब्दी रब तो फरमाए जेड़ो गुमान कने फैसलो ओड़ो कंदो मां हां लड़ी अच अल्लाह गुनाहगार हां पर तो में उम्मीद आहे तू माफ कर रब चादो जे लव जुनूबुका अन समाए वल अर्द सुम्मा इस्तगफरतनी गफरतु लक वला उबाली ऐ आदम जे औलाद जमीन ख वठी आसमान ते सजो पोर गुनाहन जो भरियो थी मायूस न थी परेशान न थी हेडे आ मुंहिंजे दर ते मोटी आ तुंहिंजा गुनाह थोरा आहिनि अल्लाह जी रहमत जा वॾी आहे मौला भला केतरा माफ करे केतरा चौथो हिस्सो अधो क्यों हिस्सो रब जो नन्ना यगफिर जुनूब जमिया मां रब टोटल जो टोटल गुनाह माफ करे छड़ी या हमारी सुनी सरकार गरीबन जो कर्ज माफ कंदी आ पुछा कंदी आ अधो प्यारो अधो माफ सदके वञा गंजा तो ता रब छा थो चए मां टोटल जो टोटल ये त पाण ई सुनिया हाने मुखे हिकिड़े हमरा जो 3 माण्हू हज ते कॾहिं बि कोन वेंदा हिकु ज़रदारी नवाज़ शरीफ़ इल्ताफ़ ज़रदारी छो न वेंदो चए शैतान खे पथरियूं हणियूं पवंदियूं भाव खे पथरी हणंदो जा सुवाल ई नवाज़ शरीफ़ हज ते कॾहिं न वेंदो मथो कीअं कूड़ाए मस त रोंबो करायो अथई हज अथव आशिक़नि जी इबादत छा नमाज आबिदन जी इबादत ज़कात ज़ाहिदन जे हज ते वञूं था रब थो चए 2 कपड़ा ये कपड़ा ला 2 चादरूं पा मथो गाढ़ो कर बूट भी ला जुती पा लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक पीर गोड़ छॾ बच्चा छॾ घर छॾ दुकान छॾ होटल छॾ कारोबार छॾ हाणे एहराम पातई न हाणे खुशबू न हणजा हां हाणे वार न वठजा मौला छो जे आशिक़ अल्लाहु अकबर सिंगार पियो करे मेकअप पियो करे चरियो आजा
एहराम पातई हाने निकरी पा हाने सुरमो न पाए जा हाने खुशबू न जा हाने कंगी न जा रब जे इश्क में निकरी पा लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक दुनिया की खबर पे ए अल्लाह जो दीवा जुबान ते लब्बैक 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 चाजे करे लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक ला शरीक लक लब्बैक जमला हज पड़ी बस के रब छादो जे तुझो इश्क मूसा है हां मौला हाने मथो कूड़ा मथो मथो कूड़ा गंजो थी तुझी मार्केट करे हां ए छोरा पीछे ते सींध कढियो मुर्सो डब्बो पे के थियो मथो कूड़ा कंजो थी असां 2005 में हज ते वियासीं हिकिड़ो मीरन जो छोरो मूंसां गॾु हो मथो न पियो कूड़ा रोए पियो से मुंहिंजा वार एपी कटे मां कीअं मथो कूड़ाया मुंहिंजो पोइ वार प्याराई माणे वटि वेठो हुजे हज ते छो आयो हज त रब जे इश्क जो नालो आहे जान वञे बच्चा वञनि घर वञे वतन वञे मुंहिंजो रब राज़ी है अंदाज़ा बख्शत जी रात भलारी रात 15 शाबान जी रात फटाकन जी रात ना है थकावन जी रात ना है या मुल्ला हलवे जी रात ना है हाने मां गुजारत में गया था हलवो चौथो बणे असांखे हलवे में हड्डो कोने हलवो सपा नर में चप ते रखे दब देस या तो जी रात रुचल रब के परचाण जी रात मथा दाचे वो भी रमजान कुरान नाज़िल थियो रमजान छा त खल्क वेठी माण्हुनि जो साईं भॼी वेंदा मुंहिंजो पीर ॻोठ वारा भॼण सिखाई ओ जुतिन हे वरी पोइ ते पिया ॾिसनि मूं ते एतबार कोन्हे बरकत वारा आवाज़ रहमत वारा आवाज़ अल्लाह हुज़ूर फरमायो 4 आवाज़ रहमत वारा आहिनि घणा घणा 4 आवाज़ रहमत पर 2 आवाज़ लानती अथव घणा आवाज़ हला हिकिड़ो ॻाइण वॼाइण जो आवाज़ ॿुधो ॿुधो छोरो मोबाइलियूं भरियो वरितो तव्हां बि मोबाइल त एॾी निभागी आहे चैन चैन ते ज़रूरु वॼंदी मानी खाईंदो वॼंदी अध सरोटे जहिड़ो गिरह हुआ मानी खाईंदो वॼंदी मस्जिद में ईंदो वॼंदी बाथरूम में वेंदो वॼंदी चौथो टाइम अञा बच्चे असांजी हुकूमत पूरी सां तो नमाज़ न पढ़ असांजी हुकूमत आई अचे वो भई असांजो सेनेट जो डिप्टी चेयरमैन मौलाना अब्दुल गफूर हैदरी नारे हैदरी अल्लाह अकबर नारे तकबीर नारे हैदरी जो जवाब अल्लाह अकबर मदा कचे में लही वने असा अली जा नौकर असा हैदर जा हुबदार आहियूं कंदा आले नबी असा प्यार आहियूं पर असा पिट को मातम को न कयूं असा कारा कपड़ा को न ढकियूं असा झंड न आदो को न चुकूं कंदा मस्जिद सां असा प्यार आहियूं असा हैदर जा हुबदार जंहिंजो आल बैतन सां प्यार न आ तंहिंजे कलमे ते इतबार न हज़रत उमर साईं 5000 मस्जिदूं ठारायूं घणियूं जैमें 900 जामा मस्जिदूं एक एक मस्जिद में खतीब मुकर्रर के रिपोर्ट वतई फलानी मस्जिद में घणा माण्हू था अचनि रिपोर्ट आई 18,000 माण्हू ईशा खां पोइ मोहम्मद जे क़ुरान जो दर्स ॿुधाईंदा हज़रत अली साईं का पूछो अली मस्जिद में मज़ो आ या जन्नत में मज़ो आ खुद जा पीर गोठ वाला हैदर करार जो जवाब मुझे सोने अली फरमायो जे मां अली का तो पूछे तो पो जन्नत का वधीक मस्जिद में मज़ो आ अली छाजे करे जे जन्नत में वञण सां अली खुश थींदो मस्जिद में अचण सां अली जो अल्लाह खुश थींदो जोर सां तबलीग वारा गश्त कन पे आचो था मस्जिद में वांदो कोन्हे पर बि दुआ कयो हुकूमत अचे न पोइ मज़ो ॾिसजा हाणे गवर्नमेंट ऐलान कयो 26 फरवरी खां पहिरियों पंहिंजो सिम वेरीफाई करायो 26 खां पोइ सिम वेरीफाई न हूंदी त पोइ वञो खैरपुर वञो सकर वञो पीर गोठ मोबाइल जे दुकान ते कतार लगी पई आहे जहिड़ी उमिरि जी टिकट पिया वठनि जेको पियो अचे आऊं तो कढियो
मां हैदराबाद पाजे सिम वेरीफाई करे मैं कुराड़े के खणिया व्हील चेयर जे हथ पे ॾकनि सपा पोड़ो वाइब्रेशन मुंहिंजो चाचा तूं पोड़ो 80 साल जो तुझे अंगूठे जा निशान टही विया आहिनि तोखां छाजी वठनि जे न वरी बि मौली साहब चवे थोड़ी कोशिश गवर्नमेंट हाँ सोचो रहमत बरकत मोहम्मद आवाज लानती थव हिकिड़ो गान वजाइण जो आवाज ॿियो औरत जो आवाज जेको चौथी वारी खां ॿाहिरि वञे माईअ खे क़ुर ॾाढा न आहे पढ़णो माईअ खे बांग न आहे ॾियणी हाणे मायूं आलमियाणियूं पियूं थियनि पर माई बांग न ॾींदी जे बांग ॾिनई त इन जे आवाज़ में करंट जेके बांग ना है ॾियणी हितां पियो मायूं सहरा चवनि पीर ॻोठ बाईपास ते पिया ॿुधजनि चार आवाज रहमत वारा अथव मां भली त बच्चा भला हज़रत पीरान पीर पंहिंजे मां खां अम्मा मोकल ॾे त क़ुर त पढ़ी अचां मां छाजो बच्चा हे 40 दिरहम वठ निरड़ ते चुम्मी ॾिनई जे वञ मदरसे पढ़ी आ पर अब्दुल कादिर जी अम्मा चओ जे कूड़ कॾहिं बि न ॻाल्हाइजां मां वा बच्चे खे पई चए ऐं असां कूड़ सेखारींदा हिन नंढड़नि खे कूड़ न थोरो ईंदो आहे असां सेखारी कर्ज़ी को आयो दर ते बाबा चाचो लखानो आयो चे तो 3 लाख दे हाणे इनके कूड़ हणण थोरो ईंदो दबा चवेस त कोन हे ॿाहिरि आ चाचा बाबा चवई थो त मां कोन आको बाबा बचायो कूड़ का मुसलमान जादो जे कूड़ खां सवा धंधो न तो हले मुसलमान तो जे मुसलमान मच्छी वारो आयो मच्छी खणी पीर ॻोठ में होको कहिड़ो पियो ॾे ताज़ी मच्छी दरिया जी दरिया में वारी पई उॾा में पिणे छॾी आहे हाणे कूड़ बच्चनि खे हराम खारा हे खीर वारा त जुतीअ सूधा जन्नती अथव इन्हनि खे त 7 खून माफ़ मुसलमान है कूड़ अल्लाह हुजूर खां पुछो या रसूल अल्लाह मुसलमान कूड़ो थी सके फरमाया जानी थींदो शराबी थींदो चोर मुसलमान कूड़ हिकिड़ो माण्हू या रसूल अल्लाह मां 4 गुनाह कंदो आहियां कहिड़ा शराब बि पीअंदो आहियां चोरी बि कंदो आहियां बदकारी बि कंदो आहियां कूड़ बि हणंदो आहियां हिकिड़ो गुनाह छॾण लाइ तयारु आहियां हुजूर फरमाया कूड़ मां हथ कढ चई या रसूल अल्लाह वाइदो आहे अॼु खां पोइ कूड़ न ॻाल्हाईंदुसि अॼु खां पोइ कूड़ न ॻाल्हाए आयो घर शराब जी बोतल हथ में चई शराब पिया सुभाणे अल्लाह जो रसूल पूछे कहिड़ो जवाब ॾींदुसि माना कूड़ हणा शराब मां कॾहिं वञे पियो चो चोरी कयां सुभाणे हुजूर से पुछनि न कयां कूड़ हणा कॾहिं चो टिनि या रसूल अल्लाह तव्हांजो कूड़ छॾ मां टोटल गुनाह छॾे ॾिना इन जे करे नबी से जुमे ते हर जुमे ते ही हदीस पढ़ंदा इन सिद्क युनजी हर जुमे इन सिद्क युनजी खबरदार सच में निजात सच में छुटकारा सच में कामयाबी सच तो बीठो नचो हजरत पीरान पीर महबूब सुभानी अब्दुल कादिर जीलानी रहमतुल्लाह अलैह दरिया जे कप ते आयो जिक्र पियो करे अल्लाह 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 अगे अल्लाह वारा दरिया ते जिक्र कंदा छो त वहंदड़ पानी अल्लाह जो जिक्र कंदो माण्हू जे सुधरण लाइ माहौल खपे हितां असांजा साथी चिल्ले में वञनि था 4 महीना चिल्लो 7 महीना रायगंज वञी मोटी आया ॾाढ़ी बि रखियल पटको बदल निमाज़ पिया पढ़नि चो उते हाजी अब्दुल वहाब दाढ़ीअ जो दुकान खोलियो आहे न उते माहौल दाढ़ीअ जो आहे उते माहौल निमाज़ जो आहे उते माहौल तहजुद जो आहे तहजुद ते सभु अथनि हे बि अथनि माण्हू सुधरंदो माहौल में ऐं माण्हू बिगड़ंदो बि माहौल में साईं आऊं सिगरेट कोन पिया पर पोइ मिड़े कमल पीर ॻोठ होटल ते वेठा हूंदा पोइ संगत दुखाई अहिड़ो सूतो
सिगरेट पीते संगत जे करे, शराब पीती संगत जे करे, चोरी के संगत जे करे, ताश खेले संगत जे करे, गलत अकीदा अपनाए संगत जे करे, या संगत न तो के जहन्नम में पहुंचाएगी। कुरान में लिखला बदकार रड़ियों कदा या वैलता लैतनी लम अत्तखिद फुलानन कलीरा। जो शराबिय सा यारी रखी से, जो चोर सा यारी रखी से, जो दाड़े सा यारी रखी से, जो जालिम सा यारी रखी से, उन जे करे असा जहन्नम में पिया यारी रखो। जमात वारन सा, दाढ़ी वारन सा, पटके वारन सा, मस्जिद वारन सा, नमाज़न सा, कुरान वारन सा, तो उन जो असर तोते भी थे बेड़ो पार करे जन्नत में पहुंचे। सोहबत सालेह तोरा सालेह कुना। हजरत पीरान पीर महबूब सुभान दरिया जी कप जा जिक्र पियो करे अल्लाह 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 अल्लाह। इते देखो विचू आ लोड़ंदो तो वने जे आहे त विचू आहे त हराम आहे त ज़हर, पर अल्लाह जी मखलूक दा आहे। हां खुदा जी मखलूक ते रहम सिखो। हिन जो मैं हूं बदियो पियो भुख ते हे माइटन जे शादी में 7 ॾींहं वथे तो धिका खुदा जी मार पई मैं हिंदे पानी केर पिया जालिम थी न मरो। नबी से फरमा मेरा जवारी रात मां जन्नत में गया औरत जी गुनाहगार औरत जन्नत में। जिब्रील ये जन्नत में जो आई जे हुई तो गुनाहगार, पर हिकड़े ॾींहुं अचे पई खूह जे कप ते कुत्ते जो कुल्लर पानी जो होठे तड़पियो पे इन मथे जी चादर लाए खूह मां बोड़े निपुड़े कुत्ते जो कुल्लर के पानी पियारी। रब के रहम आयो, रब गुनाह माफ करे जन्नत जो फैसलो करे। जालिम थी न मरो। हुजूर फरमायो जहन्नम में मागरे औरत अठी त दूर कदौरे हिमार ये पे फिरे जे गदा चक्की में फिरे। जिब्रील ही जो जे हादा इमरातुन सालिया ही दीनदार नमाज पढ़ने वाली तहज्जुद वाली खैर खैराल ने एकड़ो गुनाह कयो केड़ो बिल्ली खीर विञाए वई उन के कमरे में बंद के 3 ॾींहं बंद के 3 ॾींहंनि खां पोइ शीख तपाए जेरी बिल्ली जे पेट में हयई उन जा अंतरा निकलिया म्याऊ म्याऊ करे मरी वई। बिल्ली के जुर्म में 80 साल रब जहन्नम में पे सारे वला तरकलू इलल लजीना। खुदा जे मखलूक ते रहम सको रहम मन फिल अर्ज यरहमकुम मन फिस समा। जमीन वारन ते रहम करो, आसमान वारो रब तहां ते रहम करे। हजरत पीरान पीर ॾिठंदा आहे त विचूं लड़ंदो पियो, पर हिन खे कॾहिं ॿाहिरि कया। हजरत पीरान पीर हेठां हथ ॾे मथे झुके त हाणे विचूं त विचूं आहे। नांग खे केॾो खीर पियार नांग नांग त हुन ज़हर जी उल्टी कई साईं जो थोरो हथ लुॾियो त किरी वरी साईं खयोसि वरी ज़हर जी वरी किरियो वरी छा फ़कीरनि जो साईं हो पियो ज़हर जूं उल्टियूं करे तव्हां पिया खणो। साईं जो जवाब बुझा महबूब सुभानीअ जो अब्दुल कादिर जीलानी पीरान पीर रहमत साईं छाजो चे फ़कीर हो बुरे के बुराई में मज़ो थो अचे चङे के चङाई में मज़ो थो अचे। जिन रिया सरे न सा रती मरुस तिन हो झिणकन तू झको थी पांध बिछी गल पा 15 जी रात तौबा रब जो बिन माण्हुनि सां ॾाढो प्यार आहे। घणा माण्हू सभई ॻाल्हायो घणा हिकु पाकाई करण वारे सां पाकाई ॿुधो तव्हां विसारे में घटि व्यंजन आहियो। नबी साईं हिकिड़ो माण्हू या रसूल अल्लाह मुंहिंजे रोज़ीअ में बरकत कोन्हे। हुज़ूर छा चयो? हुज़ूर ईअं कोन जो त क़ुरान खानी करा 2 टे मुला वठी न। नबी साईं छा चयो? अलज़िम अल तहार पाकाईअ सां प्यार कर। ॾाढा छो नथा चओ पाकाईअ सां प्यार। बिन माण्हुनि सां रब जो प्यार आहे। हिकु तौबा करण वारे सां ॿियो पाकाई करण वारे सां। तौबा रब खे बख़्श जी रात 15 शाबान जी रात रुठल रब खे परजा पाए पादगीचीअ में आंगण जे अचनि। सब साथी 3 दफ़ा ही लफ़्ज़ चओ सुभान अल्लाह ॾाढा चओ सुभान अल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर सुभान अल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर सुभान अल्लाह
वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर। सब दोस्त अतयात जे शक्ल में वेहो, अतयात में की वेहो माशाअल्लाह। ये बीठल साथी दुआ जे अदब में वेही रहो। जुम्मे जी रात आ, बख्शिश जी रात आ, मुबारक रात आ, भलारी रात आ, रुठल रब के परचायो तमन्ना ये उम्मीद सा ऐ अल्लाह मुजरिम आयो डोहारी आयो कसूरवार आयो अज तुझे दर ते लड़ी आया आयो। मुबारक महीनो शाबान जो आहे ऐ अल्लाह 15 का पहिरियों असांजी बख्शिश फरमा, रमजान के चंड का पहिरियों असांजी बख्शिश फरमा, असांजी मगफिरत फरमा, असांजे कमन कोताइन के माफ फरमा। मौला इन मदरसे के आबाद फरमा, साईं हादी बख्श साहब के, से जुबैर साहब के, से सबीउल्लाह साहब के, बिन जिन भी खिदमत किया है ऐ अल्लाह इन इदारे के क़यामत तक आबाद फरमा। जिन बच्चन पढ़े हुआ, जिन न्याणन पढ़े हुआ मोहम्मदी तालीमात के ऐ अल्लाह उनते अमल जी तौफीक अदा फरमा। रहम जो मामलो फरमा, दरगुजर जो मामलो फरमा, शिरक का बचा, बिदत का बचा, नाफरमानी का बचा, गैरन जे गुलामी का बचा। पांजी हबीब जो सच्चो गुलाम बड़ा केडी खल्क आया ये सब तुझे रहमत जा उम्मीदवार सिर ही सिर नजर पे अचन ऐ अल्लाह जाम मोहम्मद जे सालाना इज्तिमा में आया है तो खा माफी वठन तो के राजी कर। रब्बना अतमिम लना नूरना वगफिर लना इन्नका अला कुल्लि शैइन कदीर। अल्लाहुम्मा अस्ना आकिबत उमूरिना कुल्लिहा वअजिरना मिन खिज़्यि दुनिया व अज़ाबिल आखिरह। रब्बना ज़लमना अनफुसना व इन लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्न मिनल खासिरीन। अल्लाहुम्मा इन्नी ज़लमतु नफ़्सी ज़ुल्मन कसीरा वला यग़फिरुज़्ज़ुनूब इल्ला अंत फ़ग़फ़िर ली मग़फ़िरतम मिन इंदिक वरहमनी इन्नका अंतल गफ़ूरुर रहीम। अल्लाहुम्मा नव्विर क़ुलूबना बिल क़ुरआन व ज़य्यिन अख़लाक़ना बिल क़ुरआन व नज्जिना मिनन नार बिल क़ुरआन। या अल्लाह जिन बच्चन न्याणिन पढ़ियो हुआ अल्लाह उनके पढ़ण के अर्श ते क़बूल फरमा, उस्तादन के तरफा कबूल फरमा, बच्चन के तरफा कबूल फरमा, इंतजामिया के तरफा कबूल फरमा। साईं हादी बख्श जे मदरसे के तरक्की नसीब फरमा। या अल्लाह मदरसन की हिफाजत फरमा, मस्जिदन की हिफाजत फरमा, ईमानी मरकज़न की हिफाजत फरमा। दावत तबलीग के नाले से पूरी दुनिया में मेहनत हले पई। अल्लाह इन मेहनत के पूरी उम्मत में जिंदा फरमा, पूरी उम्मत में जिंदा फरमा। या अल्लाह असांजे अब्बे अम्मा ते रहम फरमा, असांजे बच्चन ॿारनि ते रहम फरमा, असांजे पोड़न जवानन ते रहम फरमा, असांजे ओड़े पाड़े ते रहम फरमा। पूरी उम्मत मोहम्मद करीम जे ते रहम। या अल्लाह नफ्स शैतान जे हमले का बचा, सिराते मुस्तकीम नसीब फरमा। असांजो वार वार गुनाहन में आ, असांजी विक विक गुनाह। या अल्लाह कोई अमल कोने तुझे रहमत जा उम्मीदवार हूं। ऐ अल्लाह बख्शिश जो मामलो फरमा, ऐ अल्लाह रहमत जो मामलो फरमा, ऐ अल्लाह दरगुजर जो मामलो फरमा। केडी जमात आया जुम्मे की रात था, मुबारक रात था। या अल्लाह मर्द हजरात भी तोरी हथड़ा गया, मस्तूरात अमड़न भेनुर न्याणे है अल्लाह वो भी दीन जे तलब में आयो तोरी हथड़ा कयो। ऐ करीम अल्लाह, ऐ बाजहरा अल्लाह, ऐ मेहरबान अल्लाह, माफिया जे काबिल न हूं तभी माफ फरमा। या अल्लाह माफिया जे काबिल न हूं तभी माफ फरमा, नालायक हूँ तभी माफ फरमा, दरगुजर फरमा, सिराते मुस्तकीम नसीब फरमा। ऐ 70 माउन का वधिक प्यार करने वाला अल्लाह, ऐ इब्राहिम खलील जा मौला, ऐ मूसा कलीम जा मौला, ऐ ईसा रूहुल्लाह जा मौला, ऐ सारी कायनात जा मौला, ऐ ईमान वारन जा मौला। ज़ालिक बिअन्नल्लाह मौलल्लज़ीना आमनू व अन्नल काफिरीन ला मौला लहुम। ऐ मिठे मोहम्मद जा मौला, रहमत की नजर खड़े, ऐ अल्लाह अर्श ते रहमत की निगाह खड़े ऐलान कर तो जेके भी जामे मोहम्मद जे सालाना इज्तिमा में मर्द हजरात मस्जिद में मस्तूरात गरम में अतरा कयो। मां अल्लाह सबनीन के रहम कयो, मां अल्लाह सबनीन के माफ कयो,
मौला अस्पताल का बचा, अल्लाह कोर्टुल का बचा, अल्लाह थानन को बचा, अल्लाह कबायली जेड़न को बचा। या अल्लाह ए पीर गोठ अल्लाह वारन जो मरकज है, ए अल्लाह रोज़े धनी रहमतुल्लाह अलैह जो गोठ है, ए अल्लाह इते अल्लाह वारन जो कदम लगा है मुझा मौला, ए करीम मौला इन पीर गोठ के दीन जो मरकज बना, दीन जो मरकज बना, नबी जो खादिमन दीन जो मरकज बना, मोहम्मद जो गुलामन जो मरकज बना। ऐ अल्लाह शिरक का बचा, ऐ अल्लाह शिरक का बचा, ऐ अल्लाह शिरक का बचा, बिदअत का बचा, नाफरमानियों को बचा। या अल्लाह हरमैन की हिफाजत फरमा, हरमैन की हिफाजत फरमा, बैतुल्लाह की हिफाजत फरमा, रोज़े रसूलुल्लाह की हिफाजत फरमा। ऐ बाजहरा अल्लाह, ऐ मेहरबान अल्लाह, ये वक्त जा फिराउन तुझे कुरान जे पोया भेजी विया, मदरसन जे पोया भेजी विया। या अल्लाह इनके किन्नो कम कुरान जी तालीम दी सड़ विया। ऐ अल्लाह इन तालीम जे लाइ इंतजाम त न कयो, पर इन तालीम के खत्म करने जे पोया आलमन ते केस कयो, मदरसन जे खिलाफ शराइत कयो। ऐ अल्लाह तुझे कलाम में जालिमन हथ विधाए। ऐ फिरौन के बोण वाला अल्लाह, ऐ कारून के मंडले मचर का मारण वाला अल्लाह, ऐ अबू जहल के मासूमन जे हथों मारण वाला अल्लाह, पांजो जलाल देखार। ए मौलवी कमजोर हैं, ए मदरसा कमजोर हैं। ए अल्लाह ए मासूम बच्चों तड़े ते तुझो दीन पिया भरन। ए अल्लाह इन मुल्क के दीन जो मरकज बना, मदरसन जो मरकज बना, ईमान अमल वाली जिंदगी नसीब फरमा। या अल्लाह बेनमाजन के नमाजी बना, बेदीनन के दीनदार बना। या अल्लाह बेदीनन के दीनदार बना, असांजे घरन के कुरान जो नूर आबाद फरमा। मर्द हजरात के दीन से मोहब्बत दे, औरतन के दीन से मोहब्बत दे। 15 शाबान का पहरियों बख्श जो मामलो फरमा, रमजान का पहरियों बख्शिश फरमा, जो रमजान में पाक साफ थी दाखिल दो। ऐ अल्लाह काली न मोटा, ऐ अल्लाह काली न मोटा। या अल्लाह दुनिया जा सेठियों खाली न मोटाईंदा, हे फकीर, हे मजमो, हे मेड़, हे मिंथ, हे पैचा, हे सजी तुझे दर ते आई आ। ऐ अल्लाह अज रहमत जी निगाह खणी ऐलान कर त जामे मोहम्मदिया में जेके भी हथड़ा कर बैठा मां रब जो सभनी इनके माफ। या अल्लाह सभनी सा जुम्मे जी रात आ, मुबारक रात आ, शाबान जो जुम्मे जी रात आ। इन महीने नाले हुजूर फरमायो हे महीनो मोहम्मद जो महीनो, जुम्मे जी रात दुआऊं कबूल थी, बच्चन न्याणन पूरो कयो कलाम। ऐ अल्लाह सभनी जे दुआ के कबूल फरमा। सब साथी दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाह सय्यदना व नबीना हबीबना व मौलाना मोहम्मद व अला आलि व बारिक व सल्लम। मौला जेतरो टाइम दुनिया में रहे कलमे जे तवार सारा जरे पान दे घुराए जुबान ते ही पाओ कलमो जारी फरमा। आमीन। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। अल्लाह पाक ता सभनी जो वेहण बुधण कबूल फरमा।